बारी सरस्वती माई। स्वागत में डीजे बजाव संभाई। अरे नाचो सन झूमो सन चरनिया के चूम के। अरे नाचो सन झूमो सन चरनिया के चूम के। सब कर सपना उदी है पुराई। लोग कहेला वीरा पुस्तक हाथ में रहेला। होई दानी लोग कहेला वीरा पुस्तक हाथ में रहेला। देवता भी इनकर करेले बड़ाई। स्वागत में डीजे बजावो सन भाई। से लोग बोले बिना मरज के कलम ना डोले। इनके कृपा से लोग बोले बिना मरज के कलम ना डोले। यादव रंजन सिंह के होला पढ़ाई। स्वागत में डीजे बजावो सन भाई।